पी ले तेरे पाउचा कर तेरे डोब गाउच शंभू बाबा ना हुआ उ एगो कचरा के ढाबा हुआ जाने में कचरावा जूट काट रोटी पोटी बिक दिया जाला उहे ढाबा हुआ। हाँ जैसे नचनिया कहते रहे नचनिया लौंडा हुए लौंडई के वो बड़ा सीजन खत्म रहे तो कह जाए पहले बबुआ ठीक रहो बबुआ गड़बड़ा गई बा तो उनकरा के 2 गो दे देवे कोई यो हाथ से चलो है हाथ से चला ली है बैटरी वाला दे दे ना वो हथो काम ना करत हो तो है दाब दिया बाबा शंभू बाकी वो हवन एगो पताखा के तंबू शराबी ऐसे लोग बा कि शराब पी ली तो ओकर इज्जत कुल खानदान के माटी में मिलावत ओकरा इसको टाइम ना लगे बबुआ 52 बीघा एक हाली लिखा जाई बिहने सबेरे हाँ 52 बीघा काल लिखा ले वैसे करब वैसे करब आ जब सबेरे वही कहे वाला कही चले ले 52 बीघा लिखा ला ना उ साझी खा वही है तो उनका से बतियाए तो फिर हम बताए फिर शाम के उहे तो फिर जब कूला खा ले शराब बकरी के जब गधा के मुंह में जब जाई तो बोली जौन बात हम बदल जाई उ पिए रहला मुतवे खाली गइल के मुतवे तो करी हम तो पिए ना करी हम खूब पी ले त का पी ले त गाय के दूध पी ले उसमें करे आज नॉलेज कंप्यूटर हेजा बा कि मशीन में बा हेजा से जब नजर ना बिर के वे खाली बता दीजिए ऐसे ऐसे करू कापरा के ठीक बा वो निमल गवैया रही तो कलाकार ना भई रहते ये बड़ा पहले जो झोरा ढोत रहे हाथ तब 2-4 गो गाना में जब हम शुरू से कीर्तन गाइले बाकी वो कीर्तन के गवैया हुआ अब गोरू के चरवैया हई हम ओकरा से इहो कहतली कि तारा से हमरा मुकालबा तू जब प्रोग्राम चारी ओर घूम घूम रुपया पकावत रहो तो हमरा रुपया लिखे लेबे के हम फ्री में रहे आ तू रुपया लिया जहाँ प्रोग्राम होता वहाँ तू हमरा के बुलावा हमरा संगे प्रोग्राम करो कंपटीशन हाँ कंपटीशन में आवो तू पढ़ा लिखल व्यक्ति बनो गोदी में बैठा लो बच्चे के कौन काम है उस टाइम ओ बेरा हमनी के बबुआ उहे कुली फिल्म बम्बई में हमार बबुआ छोट रहले तो हम ठेपा मैन है हमरा लगे कॉलेज नहीं है बाकी नॉलेज तेरा कुल खानदान से ज्यादा बा। अच्छा हमरा से धोखाबाजी जे बस खेसारी लाल यादव कइले बड़े अब कौन चीज कहीं जेकरा लगे गइल बड़े उहे जे बस एबरा कि 50 लाख के 90 लाख के कुछ ले ले बाद धीरे धीरे लोग देता सधावता तो कुछ कैश रख ले बनी केस का मतलब कि अरे हम लोग को मिली का में से मिले का तेरी भला ले सकता है ते बताओ है पैसा नहीं ना हो सकता नहीं पानी खाए के आता के देले बा हम कमाए जाते नहीं बिल्कुल ना ये उम्र में कहाँ जाए कमाए का हम टाइम कमैले में तो कमैले बनी। अभी हम उस शख्स के घर पे हैं जो शख्स कभी जीरो हुआ करता था यानी लिट्टी चोखा से बेचने वाला शख्स आज भोजपुरी इंडस्ट्री ही नहीं पूरे हिंदुस्तान में हिंदुस्तानियों पे राज करता है पूरे वर्ल्ड में हिंदुस्तानियों पे राज करता है। अभी हम खेसारी जी के पिताजी के साथ हैं और ये वो महान पुरुष है जो एक महान व्यक्ति को जन्म दिए। अब महान व्यक्ति मैं इसलिए कह रहा हूं कि कभी खेसारी लाल यादव लिट्टी चोखा भेजा करते थे जैसे वो बताते हैं इंटरव्यू में दिल्ली में। खेसारी लाल यादव जिनके पिताजी हमारे साथ हैं। चलिए हम बात करते हैं कि शंभू बाबा बहुत सारे आरोप लगाए हैं खेसारी जी के ऊपर उनके पिताजी के ऊपर उनके परिवार के ऊपर तो इन सभी बिंदुओं पर हम बात करने की कोशिश करते हैं कि जो वो आरोप लगाए हैं इस पर कितना सच्चाई है और क्यों ऐसे वो बोल रहे हैं ऐसा तरह रख रहे हैं। तो चलिए हम बात करते हैं हमारे साथ हैं मंगरू चाचा जी। चाचा स्वागत बा। हाँ बाबू शंभू बाबा शंभू बाकी वो हवन एगो पताखा के तंबू शराबी ऐसे लोग बा कि शराब पी ली तो ओकर इज्जत कुल खानदान के माटी में मिलावत ओकरा इसको टाइम ना लगे। जी जी यो बड़ा के टाइम कहते रहे कीर्तन गावे ले कहते रहे जब हम शुरू से कीर्तन गाइले बाकी वो कीर्तन के गवैया हुआ अब गोरू के चरवैया हई हम ओकरा से इहो कहतली कि तारा से हमरा मुकालबा तू जब प्रोग्राम चारी ओर घूम घूम रुपया पकावत रहो तो हमरा रुपया लिखे लेबे के हम फ्री में रहे आ तू रुपया लिया जहाँ प्रोग्राम होता वहाँ तू हमरा के बुलावा हमरा संगे प्रोग्राम करो कंपटीशन हाँ कंपटीशन में आवो तू पढ़ा लिखल व्यक्ति बड़ो आ हमनी पढ़ुआ बनी हम ठेपा मैन है हमारे लगे कॉलेज नहीं है बाकी नॉलेज तेरा कुल खानदान से ज्यादा बा। अच्छा बाबा आरोप इहो लागता कि जो घर बा चाहे जमीन भाई जमीन खरीदल नहीं के कादू हड़पल भाई बहुत सारा बात कहत रहे। ए बाबू अच्छा इहो अच्छा अपने में के बारे ठीक बा ई जमीन खेसारी बाबू से बड़े कहल लो जे भाई तू ले ला कहले कि ये ठीक बा हम ले ले अब तो ओकरा वहां के स्टार बन गए। हाँ हाँ बड़े स्टार तो जैसे नचनिया कहते रहे नचनिया लौंडा हुए लौंडई के वो बड़ा सीजन खत्म रहा वो स्कूल में पढ़त रहे तब बेरा हर शनिवार के मास्टर लोग गाना गवावे बिल्कुल पुराना हाँ हाँ वो शनिचर के शनिचर गाना गावस तो सब में जब से आगे चलस माई के कृपा
सब में आगे चलो तो में कापी किताब कलम माने जौन कुछ होखे इनाम मिले। तो इनाम में मिले। हाँ, ओकरा उहे कुली गावते गावते जब से मैट्रिक करे इंटर तक ले तो बेचारे पढ़ले बड़े। बाद में हम कहनी कि बबुआ पढ़ाई लिखाई करके नौकरी चाकरी करबो या कि ये लिए तो ना बाबूजी हम यही में करे, चलो माई के नाव लो आई लाइन में तू उतर। तो केसट वहाँ पर एथी करो चाहे गाना गाओ तो जा करके ऑर्केस्ट्रा जहाँ होखे जी जी तहाँ देवे का पड़ी नू प्रचार करे कर ले लो कलाकार सभी कलाकार सभी कलाकार। अच्छा गोविंदा रउए भी करे ले। जब रउए करे के बाबू बुआ तो कहाँ से आइल बनी कि हम गोपालगंज। हाँ अपन प्रचार करे खातिर। बिल्कुल तो ये बड़ा प्रचार जब से बेचारी जहाँ तहाँ जाला। हाँ सीजन शंकर भगवान नचले बड़े। हाँ शंकर भगवान शंकर भगवान नचले बड़े जावना मेरा भाषमा सुर चहेटलस वो कहते रहे हम भक्ति गाइले या भक्ति के नाम जने ऊ का भक्ति के नाम जनिए वहाँ से हमारा पजरा में हमनी पढ़ुआ होके हम करे के सब बताओ तनी वहाँ के हमारे लगे सीखस तब को नहीं करस। तो वो मेरा गोफा में जाके इकरा के ई तारा भस्मासुर। हाँ भस्मासुर का वैसा आशीर्वाद दे रहे जेकरे मुड़ी पर हाँ, धरी हुए जड़ छाप हो जा- ई तो सब जानता हाँ। हैं? तो लुकाई रहले है तो विष्णु जी गइले नु औरत के रूप जब से ध के पार्वती के रूप ध के वहाँ पहुँचल उ डोड़े आवत ना रहले। अरे ना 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 ओकरे के भरमा देनी हेंगे को देनी होंगे टाल को के तो वो बड़ा साड़ी जब से शंकर भगवान भी विष्णु भगवान पहिरले बड़े कृष्णा जी पहिरले बड़े। कृष्ण भगवान भी बहुत बहुत अमिताभ बच्चन भी हाँ, फिल्म में अमिताभ बच्चन माने कौन ऐसा आदमी देखे जे फिल्मी दुनिया बीवी का नाम गानवा रहे जिसकी बीबी छोटी उसमें नाचा उसी का बड़ा नाम है हाँ? इसलिए बड़ा अमिताभ गोदी में बैठा लो बच्चे के कौन काम है उस टाइम वो बेरा हमनी के बबुआ वह कुली फिल्म बम्बई में हमार बबुआ छोट रहले तब हम बम्बई रहनी। अच्छा वही बस रुको बम्बई वही बेरा बम्बई रहनी। बाकी वहाँ पैसा हमरा कम बुझाई रोजगार में हमरा ज्यादा बुझाई तो जेकरा जहाँ ज्यादा पैसा होला वही जी पहुँचेला। बिल्कुल बिल्कुल हाँ जेकर किस्मत जहाँ ले जाओ जहाँ ले जाओ। कमलाकांत मिश्रा गुरु होंगे सबसे पहले गुरु जो बड़े से रमाशंकर यादव रउआ सिवान के लखराव गांव के होंगे बेचारू वो पहला गुरु उहे होंगे। ये जाए कि राजपूत भाई के जब से लड़का भई रहे खुशी में बोलौले रहे लोग वही जब से हमारे लड़का गोइल एगो दूगो गाना गौलत आ 20-25 गो रुपया मिलल ओकरा पैसा कहाँ रहे रुपया कहाँ रहे हाँ तो वो बेरा से ही कहते रहे हमारा लगे चप्पल टूटही पहिरत रहे तो खाए के ना रहे यार अपना के ठेकान बा पी लेता रहो तो तू अपन इज्जत देखो देखो दूसरा के इज्जत देखो देखो। हमरा पता लगेला जे बाजार पर करे के एगो शेखर को उधार ना दे इनकर व्यवहार उहे बा देश से मेहनत होई है ना कहते रहे हम मालिकाना रहनी मालिकाना। अब देखिए धान जब गाँव में होला नु तो धनवा तो घर में तो पुअरा से चिढ़ाला आज एक गाँव में धान कितना होखेला तो मुंह से तिहा के बाद लाइसेंस तो मुंह के आज ले सरकार लगेबे ना कइलस ना तो आतना फालतू बात कही ये दुनिया में केहू करबो ना करी। चाचा इहो बात कहते रहे कि हम भीख मांग मांग के खियनी चूंकि हमरा घर के लोग उनका चलते अलगे कर देला। ओ हो ऐसा झूठ ई शराब ऐसा चीज बा कि शराब पीला के बाद बबुआ 52 बीघा एक हाली लिखा जाई बिहने सवेरे हाँ 52 बीघा काल लिखा ले वैसे करब वैसे करब आ जब सवेरे वही कहे वाला कही जे चले 52 बीघा लिखा ला ना उ साझी खा वही है तो उनका से बतियाए तो फिर हम बताए फिर शाम के उहे तो बतिया फिर जब कूला ढाले शराब बकरी के जब गधा के मुंह में जब जाई तो बोली जौन बात हम बदल जाई वो पिए रहला मुतोला खानी गइल के मुतोला तो करी हम तो पिएबे ना करी हम खूब पी ले तो का पी ले तो गाय के दूध पी ले दूध दही दिखाइए गाय हाँ। दूध को गाय जब से 17-18 लीटर दूध करत तारी अभी दही पिए के बाद बबुआ तो दही बा हमारा खातिर स्पेशल दही रहेला अभी दही ताल के पिया दे बिल्कुल बिल्कुल नहीं खाइएगा जान हाँ तो कहे के मतलब बा जे सेतिया के मुंह बा जौन बुझाता तौन कह दे सर का देख ले बड़े इहो आरोप लागेला कि रउआ नामे गाड़ी नहीं खे गाड़ी अब तेरी भाला हो हमरा नाव से गाड़ी नहीं खे हमरा गाड़ी नाव से हौ गाड़ी बिया हई गाड़ी अपने नाव से खरीद के यहाँ भेजल है हमार नाव बा तो उनकर बा आ उनकर नाव बा तो हमार बा बाकी नहीं खे। तू बताओ बाप के धन तारा होई तो तार के गांव के लोग ली हाँ ली तो बेटे ली आ बेटा मेरा पैसा कमाई ओकरा दौलत रही तो राज के करी बाप बतारी ना करी भाई भतीजा ना करी सभे राज करता। खेत लिखावला के मतलब बा कहते रहे जे मेहरारू के नाव से चलो हम अपन खेत करे कागज निकाल के दिखाई तरह के तू मीडिया में छिटो कागज पूरा खेत लिखाई बा जो बाहर में बा अब जहाँ बाड़े तहाँ अब हमरा के बुलोई है गजन के पास लगी नू एक दिन में जहाँ बाड़े हमहू से बड़े कमाए बा चाहे कुछ करे तो उनकरे खातिर नू ये लइकने खातिर करे आ लइका करते रहे तो हमरा खुशी बा। तो वो खुशी के बाबा जब से लमू बन के तमू में ढुक जौन हिसाब से रहो इज्जत से रहो बाल बच्चादार आदमी बड़ो इज्जत के घंज न करो जितना बात तू कहत रहो तारा के एक बार हम चाही तो
का से का, जब हमरा उल्टे बोले कोई तो हम का से का ना बोले। बिल्कुल बोले। अच्छा इहो आरोप लागल बा कि उ ब्राह्मण के इज्जत ना करले, उनकर कुल गुरु हवन एथी। ब्राह्मण देखी, ब्राह्मण के नाव धरत रहे, वो ब्राह्मण के लगे हमरा संगे चलो सब बाबू, तू संगे चला। जौन ब्राह्मण कह देस कि हाँ हमरा से धोखाबाजी जे बस खेसारी लाल यादव कइले बड़े, अब कौन चीज कहीं जेकरा लगे गइल बड़े उहे जे बस एबरा कि 50 लाख के 90 लाख के कुछ ले ले बाद धीरे धीरे लोग देता सधावता करता है। तो देवे खातिर सबका के दिल उनका के लेके उनका बेटी के बियाह जे बस कहत रहे जी ना एको पैसा ना देले, बोलत रहे झूठ। रात करे के बकारी है फोन में कोई सो तो लगन का पे कहत रहे जी ना ना ई पहले के बात हम कहले बानी। तो ने गजेंद्र एगो रहले पियकर के रूप धरत रहे, तो उनको से बोलवले रहे, तो एक हाली उनकर जवाब देनी कि आज ले बेचारू ना बोलले आ ये बड़े तो बार बार इकरा का तो पैसा चाहिए। एबार जितना लोग के लगे सटल बा हम कहते हमें बेइज्जती न होई, जे मेहनत कइले बा संगे बा ओकरो के देखले बड़े, अपनहु के देखले बड़े, अगिला कमा के तोहरे के लालू दे दी सारा। बिल्कुल। आज उनकर मैनेजर बड़े विवेक सिंह आज फॉर्च्यूनर पे घूमेले। अब बताई फॉर्च्यूनर पर घूमेले, जे रुपये फॉर्च्यूनर के लेके पहले ही से रखले बा ओकरे का फॉर्च्यूनर किने बरुआ वो बताई। कहीं ना कहीं उ लोग फॉर्च्यूनर पे पैसा लेके रखले बा। माने हमरा कहे के मतलब जे बारे सभे ले ले बा, सभे लेत देत करत चलावता, सभे बात संगे अब वही के से ना लाठी चलल बा, ना झगड़ा भइल बा, ना कुछ भइल बा। चाचा इहो आरोप लागल बा कि उनकर एगो चाचा बड़े उ चप्पल ना पहने, उनके पैर में चप्पल ना रहेला। अब रउआ बताई कि ऐसन दुनिया बा जेकरा खाए के ठीक नहीं के वो चप्पल घसेटता हां ई कुली कहो। अच्छा रउआ पूरा ई बाजार में घूमी शहर में गोड़ पर निगाह मारी कि बिना चप्पल के ये बरा के भीख मांगा बा, वो एगो टूटा पटा गोड़ में लगौले जरूर बा आ घूमता। ई शिकायत कइला के जे करत रहे, इनका लाज नहीं खे, इनका शर्म नहीं खे, इनकर कर्म तकदीर जौन बा न तो अब नोट से ढह गइल बा। अच्छा चाचा इहो आरोप लगैले बड़े उ कि रउआ के 100 रुपया उ खैनी खाए के ना देले खेसारी। हां तेरा भाला हो। अब ये तो लगाओ बा तो दिखा देते नहीं बबुआ। चाचा पास में रखे हैं। जब रुपया के नाव ले लो तो दिखा देते नहीं। ना ना दिखावे दी चाचा की, दिखावे दी। चाचा बुझाता कुछ कैश रख ले बनी। ये इसका मतलब कि अरे हम लोग को मिली का में से मिले का तेरी भला ले सकता है। तो बताओ है पैसा रुपया ना हो सकता नहीं 500 खाए आता के देले बा, हम कमाए जाते नहीं। बिल्कुल ना, ये उम्र में कहाँ जाए कमाए का हम टाइम कमैले बनी तो कमैले बनी, तो हमहू बढ़िया से कमैले बनी, हमहू टुटुर भुकुर लेके कमैले। आ ये बड़ा माई के यह माई है जे उनकर जल चढ़ावा तू कर के पूजा पाठ बेचारू करते धरते एगो गौले रहले जे माई रउआ से दर्शन हो जाई और रउए घर के पीछवा हमरो घर बन जाई। तो बनिए गइल आज देखत नहीं तो मांगला से कुछ कहला ले जे मिले ना, मांगला से सब कुछ मिली कब आ तो तार नेत साफ रही। तो अंत में का कहब कि जे इज्जत वही में बा कि छुपाई मार जास आ जौन करत तारे बेचारू करस दाल रोटी वही से भगवान दी है, उनकर नेत साफ होई कपड़ा मोइलो रही तो चली, बाकी नेत जौन बात भीतर के आत्मा जो एकरा के गंदा जौन करस। अच्छा चाचा एगो सवाल छूट गेल। उ कहत रहे कि खेसारी जी के आ ऊ करे ना भाई, माने गाए ना भाई कहियो। अच्छा बताई, अच्छा केहू के बबुआ ये कलाकार बा हुनका लूर ना आवत होके, हम करा के रोज रोज सिखावल जाई तो लूरा जाई। जब हई दिन कॉलेज होखबे करे हई नॉलेज कंप्यूटर हेजा बा या कि मशीन में बा, एजा से जब नजर ना बिर के खाली बता दी जो ऐसे ऐसे करू का के ठीक बा। वो निमन गवैया रही तो कलाकार ना भई रहते। ये बड़ा पहले जो झोरा ढोत रहे हाँ तब 2-4 गो गाना में जब बस माई बोल रहे हमारे कोई तो कोई जरूर हमारे परान ना थी तो हमार अरे अच्छा अच्छा एगो और बात में कहले कि हम उनकर बाबूजी चूना टीका ना लगले हन चेहरा पर, हम लगइले बानी। हम अपना बेटा खातिर ना कहनी, उनका बेटा खातिर। हां दूसरा के बेटा खातिर के करेला बबुआ, अपने आप के विचार करो, अपना बेटा खातिर दुनिया, अपना घर खातिर दुनिया। तू बतावा कमाए 2 पैसा भगवान माई दे में देबे न करिए, तू के करे के दे देबो तोहरे से पूछत नहीं। हम अपना परिवार खातिर अपना तो बताओ। अच्छा ये एक सच्चाई मानते रहे कि झूठाई? सच्चाई बिल्कुल सच, पूरी दुनिया के रीत बा। अब हमारा खातिर हमारा लड़का खातिर मैंने हमारा तरह जाने पहचाना उतने उन्हें का गावत बजावत रहे, तो फिर उनकरा के बोलवाओ सिबोध अकेला डिघवा डोघौली के बड़ा बेचारा माई के कृपा बा नेत साफ बाते बड़ा 2 लाख 3 लाख रुपया रोज आलू प्याज बेचता, ओकरो शिकायत करते रहे, उहे तो लेके सटा देलो कि उनकरा के ऑल इंडिया के कोने कोने वो बड़ा लोग जाने लगे बड़ा के जानता है। तो चलिए आपने सुना कि जो भी आरोप लगा था वो बेबुनियाद है, इसमें कोई दम नहीं है। चाचा बता रहे हैं, आपका क्या विचार है कमेंट में जरूर बताइएगा। जय हिंद जय बिहार।